बीजापुर जिला म लोगन ला यातायात के नियम के प्रति जागरूक बनाए बर अउ सड़क दुर्घटना में कमी लाए बर आज से विशेष अभियान शुरू करे गे हे। सड़क सुरक्षा माह के तहत सड़क सुरक्षा जीवन रक्षा के विषय ऊपर विशेष तरह के कार्यक्रम के आयोजन करे जाही। आज ये अभियान के शुरुआत में पुलिस जवान मन बाइक रैली निकाल के लोगन मन ला सड़क सुरक्षा के संदेश दे के प्रयास करिन। ये संबंध म अतिरिक्त पुलिस अधीक्षक विनीत साहू ह बतइन कि दोपहिया वाहन चालक मन ला गाड़ी चलाते समय हेलमेट जरूर पहनना चाही। साथ में अपन वाहन से संबंधित सभी दस्तावेज और कागजात अनिवार्य रूप से रखना चाहिए। यदि कहीं सड़क दुर्घटना हो जाए तो घायल व्यक्ति ला अस्पताल पहुंचाए के व्यवस्था भी तत्काल करना चाहिए। पुलिस अधिकारी के कहना रहिस हे कि अभियान के दौरान साप्ताहिक बाजार में नुक्कड़ नाटक करके और पंफलेट बांट के लोगन मन ला यातायात के नियम के बारे में जानकारी दे जाही। संगे संग लाइसेंस बनाए बर शिविर के आयोजन घलो करे जाही। एखर अलावा स्कूल कॉलेज में छात्र छात्रा मन ला ट्रैफिक के नियम के जानकारी भी दे जाही। यातायात सड़क सुरक्षा ठीक 34वां कार्यक्रम है और यह कार्यक्रम लगभग एक महीने तक चलेगा। यातायात दुर्घटनाओं से बचाव और यदि दुर्घटना होती है तो उनके बचाव भी व्यक्ति सामने आए, इस उद्देश्य से यह कार्यक्रम आयोजित किया जा रहा है। बीजापुर के जितने भी ब्लॉक हैं, ब्लॉक मुख्यालय पर हमारा यातायात रथ जाएगा, लोगों को वहाँ पर हम जागरूक करेंगे और स्कूलों में निबंध भाषण इत्यादि प्रतियोगिता आयोजित की जाएगी। लाइसेंस शिविर भी यहाँ पर लगातार लगाए जाएंगे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।